तो ही पंहिंजा कहिड़ा हाल कया आहिनि। तोखे यादि न आहे त पाक किताब ते तो कसम खयो हो इन बदसात सां सॼी उमिरि न ॻाल्हाईंदे। चाचा सभु यादि आहे, पर हीअ मरी वेंदी चाचा। चाचा अलाह ॾिसण वारो आहे ऐं माफ़ करण वारो आहे। उन कसम जी अहमियत कंहिंजी ज़िंदगी खां वधीक न आहे। चाचा हीअ मरी वेंदी चाचा। मरे थी त मरे, हिन पंहिंजी इज़त जो जनाज़ो पंहिंजे कुलनि ते पाण खयो आहे, हाणे लोड़े बि पाण। चाचा हिन मोहबत कई आहे, हीअ मासूम आहे मासूम। अहिड़ी मोहबत खे दुनिया वारा हवस चवंदा आहिनि। पर चाचा मां कुझु नथो ॿुधणु चाहियां। वरी ॿीहर अहिड़ी ग़लती कई न, हिन घर में तुंहिंजो आख़िरी ॾींहुं हूंदो। हला त तूं हारनि खे थो रहे, मूंखे ख़बर कान्हे का। वठी हलोसि, बाक़ी हिन जी ख़बर थाणे खे पए। वठी हलोसि। मिस्किन साईं जे बादशाह जो ख़ैर। फकीर साहब, बादशाही तो उन मालिक जी आहे जेको काइनात जो बादशाह। अचो वेहो फकीर साहब। न मिस्किन साईं न, मां हिते वेहण न आहियां। थोड़ी महबूब ते नज़र रखो। फकीर साईं, महबूब ते हुन मालिक जी नज़र। पर तव्हां मिस्किन साईं, तव्हां सफ़ा सादा आहियो। हर कंहिं ते अखियूं ॿूटे एतबार कंदा आहियो। जंहिं महबूब ते तव्हांखे बावर आहे न, उहो ॾुहारियुनि जो यार आहे यार। ऐं हा, हाणे हू थाणे ते पुलिस जे हवाले अथव। छा? जे यकीन नथो अचे त पंहिंजे अखियुनि सां वञी ॾिसो। हाणे मां वञा थो।
हलो वञे था हलो वञ न त हिते सड़ींदे मरींदे तोखे ख़बर अथई जब मैं पुट सड़ी मरी वियो हलियो तूं सड़ी वेंदे हलो वञ हलो वञ कसम आहे तुंहिंजी अज़मत जो जिन्हनि असांखे हिन हालत पुॼायो आहे न जेसि ताईं उन्हनि जी रत जा धुक न पीअंदुसि न तेसि ताईं सुख ते साह न खणंदुसि बस अमड़ खे पाण सां गॾु वठी था हलूं पोइ अलाह ख़ैर कंदो हा शहबाज़ अॻिते छा करिणो आहे उहो पोइ हली सोचींदासीं न मां काॾे बि कान वेंदुसि मुंहिंजी मिठी अम्मा मूंसां अच अम्मा घर हल अम्मा घर हल अच यार तुंहिंजा त ॿई हथ गिह में आहिनि बाक़ी असांजो बुख ते यार रुगो तूं तो पोइ मयारो ॾींहुं मां सभु सम्झां थो तूं छा थो चवणु चाहीं पोइ कहिड़ो मुंहिंजे लाइ थी रहियो अथई यार दिलि नंढी न कर शादी मुंहिंजी न ईअं सम्झ शादी तुंहिंजी आहे असांजी हर शइ ते हिक ॿिए जो हक़ु आहे मतिलब त शादी कयां सुहाग रात ॿई गॾु पिया मल्हाईंदासीं थो ॻाल्हायां यार मूंखे माफ़ कजां मां भॼियल हुयुसि ऐं मुंहिंजूं हाणे अखियूं खुलियूं आहिनि पर इहो सभु कुझु मां किथे ख़ौफ़ त नथो ॾिसां न शहबाज़ न इहा सभु हक़ीक़त आहे कॾहिं बि न थींदो मां सॼी ॼञ खे तबाह करे छॾींदुमि सॼी ॼञ खे पर ख़बर त पवे न यार ॻाल्हि छा आहे तूं असांखे ॿुधाई छो नथो यार ख़बर न आहे त कुदरत वारे जी कहिड़ी मर्ज़ी आहे अलाए हू छा में राज़ी आहे अलाए त कंहिंसां राज़ी आहे बस महबूबा पाकनि जी दरगाह आहे डॉक्टरनि जे लाइ जॻह न आहे हले वञ कढी कान कमान मां मियां मार न मुंह में आहीं तूं मथां तुंहिंजो ई तोखे लॻे इहो ई त ॾुख मारे थो जंहिंखे पंहिंजो वजूद सम्झुमि उन ई ॾंगियो फिर साईं तव्हां चवणु छा था चाहियो खुली ॻाल्हि करियो चवण जी का बि ज़रूरत न आहे ऐं न तो लाइ वरी हिते जॻह आहे हलनि हितां का ॻाल्हि ई न आहे मां वञा थो पियो वञा थो पर नंढो हिकिड़ो अर्ज़ु आहे पर वञण खां पहिरियों जेको अव्हां जे दिलि में मुंहिंजे लाइ ज़हर जो ज़ंग आहे उनजी सफ़ाई जो मौक़ो त मूंखे ॾियो
मां तोखे हिकिड़ो मिंट बि बर्दाश्त न कंदो। हले वञ हितां, हले वञ। फकीर साईं, फकीर साईं, फकीर साईं, फकीर साईं, फकीर साईं, फकीर साईं, अल्लाह। छा त किस्मत जा फेरा। अज तो जो मौत मुझे ही थाई थियणो हो। बुढ़ो क्या बुढ़ो क्या बुढ़ो ना कटी नहीं जाओ मरी नहीं जाओ मां चवे तो छड़ मुझी मां नतर नतर क्या को जड़े चंगो भला पी मां ये तो क्या जो तुझी मां खे तुझे सामो गोली हां सिक्का तेरा पास तो भाई तो मत कर यार दिलावर तो मुझे दोस्त है यार है मुझे। अरे बाबा ये सब कुछ छाए सब कुछ हाँ छाए। अरे छाजो दोस्त हाँ छाजो यार ओ जेको सा गरीब पंज बता जुल्म कयो आ उन जुल्म जो तोखा सब हिसाब वठंदा से डरे सिकंदर खान जेको कम शहबाज कायो आ ना जेकरे वो न करे त जो असा कयूं हां असा तो छापे चओ ता ये केड़ो मजाक है हां केड़ो मजाक है बाबा कयो छापया हां। सिकंदर खान मजाक असा न पर मजाक तो कई असा सभनी सा ऐं इन जो हिसाब तोखे अॼु ॾियणो पवंदो। तोखे मजाक पाधी सिकंदर खान ॾिस पंहिंजे मौत जो अंजाम ॾिस। शहबाज़ ही वठो हथियार मार पंहिंजे दुश्मन खे मार पंहिंजे हथनि सां वठ देर न कर
इनखे मुंहिंजी अमन मर गई अमन बट ऐं ख़तम कर हिन पापीअ खे अंत आणीसि हिन जो अंत हणेस मासी हणेस मूंखे माफ़ कयो मता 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 न न न न न मता मता कोन्हे राजा हण पापीअ खे एॾा कर मूंखे मरी हिकु ज़ालिम अंत अची वियो ज़ालिम जो इहो न सिकंदर जेको ग़रीब जे मथां ज़ुल्म पियो करे कई खानदान खे पंहिंजो प्यारी बणाए छॾियो दुश्मन बणाए छॾियो इहो पापी ॾिस पंहिंजे दुश्मन खे कीअं तुंहिंजे पेरनि में पियो आहे तुंहिंजे ई पेरनि में